संगवारी हो, जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आए हन छत्तीसगढ़ के टॉप के कॉमेडी उभरता हुआ सितारा नरेंद्र भाई के यहाँ। त वीडियो में बने रहा, कुछ समय बाद में नरेंद्र भाई तुमन ला मिलाहाँ, ओकर छोटे से इंटरव्यू लेबो। अउ भैया थोड़ा बिकट रंगत बिजी हे, तो थोड़ा टाइम में ओकर इंटरव्यू लेबो। तब तक तुमन ओकर घर ला देखा, एती ओती गाँव ला। देख भाई, घुमाते हैं कि हेर गाँव ला गा। एहा रोड ओमन के, मेन रोड में ही ओमन के घर हे, अगल बगल में अउ कुछु नहीं हे। अउ ये देख, ओमन के घर के सामने में रुख हे, एला देख ले रहा। अउ ये आंगनबाड़ी भवन घलो हे, ये मेरा। अउ पीछू में कोई ला नाश्ता पानी कुछ करना रही त दुकान हे दे, एक आराम से। अउ दे गली में कहाँ जाथे त महू नहीं गया, महू नहीं जानत का हे त, तुमन वीडियो में बने बस रहा। त संगवारी हो, हमर नरेंद्र भाई से मिले से पहली CG 11 king के टॉप के डांसर, टॉप के एक्टर अउ हमर भाई दुर्गेश भाई ला मैं तुमन ला मिलात हँ, त आवा देखथन। अउ दुर्गेश भाई, हाँ गा, बता गा। त तोरे जर्नी कब शुरू होए रहिसे, कहाँ ले शुरू होए रहिसे अउ कैसे शुरू होए रहिसे? त मैं है ना, हाँ। छोटे रहें। त अनिल भैया तो मोर कका के बेटा हे गा दे। अच्छा, अनिल भैया, हाँ। नरेंद्र भैया मोर घरेच के, तीनों झन घर के हन। हन पहली के दोस्ती हन के नहीं रहिसे। हाँ। काबर के मन ले मैं छोटे क्लास में रहे। अच्छा। हमन सब ले बड़े। हाँ। अनिल भैया मोर एक क्लास के ऊपर रहिसे। अच्छा। तब ले हमन के बाद में एदा भी 1-1.5 साल होइस हमन के दोस्ती। हाँ। हमन वीडियो बनात रहिसे। तो वीडियो बनाए के पहली ना, हाँ। हमन टिकटॉक रहिसे, त टिकटॉक में शुरू गाना वाला वीडियो बनान। अच्छा। गाना वाला व्यूज नहीं जाए। हाँ। ताले कॉमेडी में उतर गए, त मोला कॉमेडी अच्छा नहीं लगी, त मैं छोड़ देहन के संग ला। अच्छा। अब सारा है ना। ताले ना। हाँ। फिर जेन फेमस होत गिस, त मोला लालच होइस। त मैं इनके संग में गए। अच्छा। ताल महू फेमस हो गए, जाने? ऐसे बात है। हाँ, इतने बात है। त संगवारी हो, तुमन देखे अभी कि हमन दुर्गेश भाई के जर्नी कैसे स्टार्ट होए रहिसे, कहाँ ले शुरू होए रहिसे, कैसे होए रहिसे, अउ अभी भाई कहाँ ला कहाँ पहुँच गए हे, देखा। त ए मन ला तो सपोर्ट की जरूरत नहीं है भाई, महू ल सपोर्ट कर दो। ए मन के फेमस वाला डायलॉग है ना, जानत हो ना, सपोर्ट कर दे वाला। हाँ, खखोरी में। खखोरी में बोल दी, ये वाला नहीं सपोर्ट करना है भाई। फॉलो करा, लाइक करा, यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा। बहुत बहुत शुक्रिया भैया। हाँ। त संगवारी हो, दुर्गेश भैया ल मिले के बाद अब मिले के बारी आत हे हमर टॉप के कॉमेडी स्टार नरेंद्र भैया। त आवा देखथन आगे नरेंद्र भैया का करत हे। ये ह ओकर घर हे पीछे म, त आवा मैं बतात हूँ। त ये ह वही बाजबाट हे जेमा भैया ह बैठ के सूत के डायलॉग ला सोचथे, अउ बहुत फेमस स्टार हे अउ बहुत आगे चलथे, ओकर डायलॉग ह ट्रेंडिंग म रथे। त थोड़ा आगे चलत हन, अउ एती ये दे भैया ल मिले बहुत झिन आए पीछे म। सब झिन, ये दे, ये तेला जानते छे, हमर भाई हे, किशन भैया हे हमर, ये हमर साथ में आए हे। अउ ये भैया हमर आए हे, कहाँ ला आए भाई? मुक्ता। ये भाई मुक्ता ला आए हे, एकर का नाम हे? ओम प्रकाश। ओम प्रकाश ना आए, अउ यहू भैया मोरे से नरेंद्र भैया ल मिले आए हे। त वीडियो के शूटिंग बा आए हे गा? हाँ, हाँ। अच्छा, ले यहू वीडियो के शूटिंग बा आए हे। त ये दे पीछू में हमार नरेंद्र भाई हे, त ओला तुमन ला मिलात हूँ मैं। अउ मैं हागे खाए बर आए हँव। ये दे, मैं हगना कहाँ? ये दे हमर भाई यहू मिले आए हे नरेंद्र भैया ला, अउ वीडियो के शूटिंग हे। ए मन तीनों झन काय काय करत हे? चड्डा चिरा गे हे, त अगर आप मन करा हे वही मशीन होही सिले उले के, त संपर्क करिहा, मोला सिलवाना हे, मतलब कोई सिले सकत नहीं है, मैं काय करिहा, मतलब भाई एती अंधियार होथे, एती आवा, एती आवा, अंधियार होथे, एती घुमावा, कैमरा एती घुमावा, एती, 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 एंगल लेवा ना, एंगल ले, एती आवा, चल अंदर। हाँ, दूध लेने संगवारी, चाय साय बनाबो भाई मन, बचा, चल, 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 चालू कर, चालू कर। त ए नरेंद्र भैया हमन बा दूध मंगाइसे, चाय बनाही दूध के, बढ़िया वाला, अच्छा वाला बनाथे भैया। हाँ, बहुत मस्त बनाथे मैं चाय। आप मन भी कभी भी आता, आप मन ला चाय बना, मस्त पियाए, बना त बड़ धुरिया लायन, त भैया के छोटा सा इंटरव्यू लिया जाए। हाँ, ले चल। त भैया, तोर जर्नी कहाँ ले स्टार्ट होए रहिसे, कैसे सोचे रहे अउ कै साल पहली ले करत हस मेहनत? मेहनत तो जब हमन के मोबाइल रहिस ना, हाँ। तब के हमन मतलब ये वीडियो बनाए रहे। तो वाला हम जब बनाए रहे ना, हाँ। वो करा बनाए रहे, अभी वो देवती ले मत देखा देवा, वही का बनाए रहे ना, का ना, ओका बनाए रहे ना। हाँ। वो वीडियो हमन अभी कोई दिखाथन ना, तो हमन ला पहचान नहीं पाए कि हमन ये है। वो समय हमन के मोबाइल नहीं रहिस, तो आने के यूट्यूब में रहिस हे। अच्छा। तो यूट्यूब ला फिर अपन निकाले, और वो वीडियो हा नरेंद्र सिंह जी कॉमेडी में नीचे में हा, बहुत नीचे में। अच्छा, ओला महू नहीं देखे भैया, बहुत नीचे में हे त। हाँ, बहुत पीछे में, 4 साल पहले के। अच्छा। ताले खुद के मेहनत के अपन ना हो जाके एक ठे मोबाइल ले हैं, फिर ओमा बड़ वीडियो से तो मन नहीं रहिसे, मेन एका मतलब रैपिंग के देखिए, मैं अपन गाना लिखाऊँ पहले, तेकर बाद में धीरे धीरे अपन वीडियो बनाए में आए। भैया, अब रैपिंग भी करना है, वीडियो भी बनाना होगा, साथ साथ वीडियो भी बनाए लगे। टिकटॉक में बनाए 500-600 वीडियो हो गए पूरा हिंदी में। त अनिल ला बोले छत्तीसगढ़ी बनाई, फिर बनाए, बनाए, बनाए आने के वॉइस में, फिर दिमाग ऐसे खुद के वॉइस में बनाए, फिर 15 से 20 दिन अपन वॉइस में बनाए, ओकर बाद में कंटिन्यू मतलब पकड़ रहे 2 महीना तक। हाँ। 2 महीना पकड़े, ओकर बाद में एक दिन वीडियो ह 4000 मतलब लाइक गिस, अउ 20,000 चले रहिस हे। वो दिन रात भर नींद नहीं आइस खुशी के मारे। त 4000 लाइक गिस त रात भर नहीं सुते? नहीं सुते भैया, मैं रात भर नहीं सुते का। ओकर बाद में ना 40,000, 50,000 लाइक गिस, एक ठा त 80,000 गिस हे। अरे। मतलब 8 लाख, 9 लाख सब चलिस, सब वीडियो वायरल वीडियो रहिस हे। अउ सबसे उनके जो मैं नाम मिले ना, वो वीडियो ला त ये डाल देबे, वीडियो है दारू वाला। हाँ भैया, हाँ। वो दारू वाला वीडियो डाल देबे। हाँ, हाँ। वो वायरल वो वाला वीडियो डाली, हाँ। त भैया ये मेहनत ला करत रहे। हाँ। त कुछु तो सोचे होबे कि एक दिन मैं अतके आगे जाहाँ कहिके सोचे रहे? नहीं सोचे भाई, मैं अभी सोचे नहीं है, बस अपन मेहनत ऊपर मतलब भरोसा है कि मतलब मेहनत करना है, करना है, करना है। अच्छा। आगे का होही कि कौन मतलब हे करथे, ऐसे अउ मतलब पहले गाँव के बहुत हे करे। हाँ। अभी भी कथे, लेकिन ऐसे एक वर्ड मतलब ना, ना, कुछ बोलथे, एक ठा स्थिति ऐसे आथे कि गाँव के सालन कथे कि ये तो लोफड़ हे, ऐसे वीडियो बनाथे, जिंदगी खराब करत हे। लेकिन अब नहीं बोल सके मोला। अच्छा। ना बोला है ना, अब कुछ कहे का कि जब बोलथे भी ना, ओकर मुंह बंद करे। त वो समय के खुशी अउ आज के खुशी में कतक के अंतर है भैया? बहुत अंतर है भाई, अब बहुत अंतर है। वो समय भी बहुत खुश रहिस हे ना, काकरो से मिलना ना सिलना, बस अपन वीडियो बनाए, बहुत वायरल है वीडियो है। हाँ। लेकिन अब ना मतलब ऐसे रोज एक झी दो झी ऐसे आना रहथे अउ कहीं भी जाबे तो हर आदमी पहचान लेथे, ऐसे टाइप में हो गए है। अभी तो आगे बढ़ मेहनत करना तभी। त भैया अतके फेमस हो गए हस, त तै कभू सोचे रहे कि तै मोर से मिलिहा कहिके सोचे रहे? नहीं भाई जी, आही तो मिलना छे कदे, तो यहाँ सब, तो बहुत दिन से हाँ हाँ बोलत हे, लेकिन नहीं आत रहे। तो का करबे भैया, ना कुछ कुछ काम बूता में लगे रहत। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। बहुत अब बड़ हे, मैं हा तोला घूमत फिरत नहीं, नहीं, ठीक है, अभी वीडियो बनाबो, आप मन देखा वीडियो ला, शूटिंग का बैकग्राउंड देख ला वीडियो ला। त तुमन भैया के जर्नी ल देखे अभी कि कहाँ से स्टार्ट कर रहिस हे, गाँव वाला मन का बोलय, ये सब ला हटावा, अपन मेहनत ऊपर, अपन फोकस ऊपर ध्यान देवा, आगे चल के मेहनत जरूर मिलही। अउ महू ला सपोर्ट कर देवा, लाइक करा, कमेंट करा, अउ मोरो यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा, यश सोनी के नाम से है। बहुत अच्छा अच्छा तीन ठा वीडियो है, ज़्यादा नहीं है, तो ओला सब्सक्राइब करा चैनल ला, अउ वीडियो ला वायरल करावा। लेवा चला संगवारी हो, जय राम, जय छत्तीसगढ़, जय जोहार।